गाइस, स्वागत है आपका अपने एक और नए व्लॉग में। सवेरे के 8 ना, 8 नहीं, 7:30 बज रहे हैं और आज मैं खुश हूँ क्योंकि आज नवीन आओगा और फिर इबकी बार मैं जाऊँगी, हमने लेना होगा इबकी बार। और देखो नवीशा सूती है, नवीशा की तबीयत इतनी ख़राब होगी, जुकाम, खांसी, नाक रुक रही बेचारी की जम्मा ए, क्योंकि हम सबका जुकाम, मन्ने छोड़ के घर में सबका जुकाम हो रहा है, तो फिर इसका भी हो गया। चमक्का सूता है, जुकाम हो रहा है बेचारे ने, सांस ए कोनी आंदा। के करूँ, किसी ने बेरा हो ना भाई, जुकाम घरां को ठीक होगा, छोटे बालकां को मैं करया करा, तो बताइयो मन्ने, ठीक है। जमा जुकाम हो रहा है बहुत ज़्यादा। व्योम भी उठ लिया और नवीन पहुंचेगा 10 बजे तक। देखो कुकर रो है जम्मा। 10:30 हो गए और आज मैं थोड़ा बहुत पोछा पाछा लगा दिया है और ये बस आने ना हो रहे हो नवीन, 10:30 हो गए। हाँ, और व्योम देखो कैसे खेल रहा है। नवीशु को मैं गोड्डा में झुला रही हूँ ऐसे करके, थोड़ा लिटा के। मेरी बेटी नवीशु झूल रही है, मेरी बेटी बीमार हो गई आज, तो जुकाम हो गया बहुत ज़्यादा। व्योम का पापा म्हारे खातर ले आया चॉकलेट, दो व्योम खातर, एक मेरे खातर। चॉकलेट चॉकलेट खाई और खाना खुना भी हमने खा लिया। मतलब वो आया था 11 बजे, 11 बजे से पहले आया था। मिलवाती हूँ आपको भी। आंदे इसका बैग टटोल दे, इसमें एक यो तकिया है, यो काढ लिया, हवा भर के फुल्या करे हुए। व्योम, यहाँ पे आओ। गाइस को हेलो कर दे। इबकी बार तो हमने लेके जाओगा ने, लेण आए हमने। धक्का धक्का तो ले जाएगा। पापा बेटा ने कितना मस्का लगा हुआ। मैंने कहा, "पापा बेटा नए तकलिए पे फोन देखेंगे।" जो एक तकिया सा है, इसने कहा, "नए तकलिए पे फोन देखेंगे।" तो व्योम तो लाग रहा है अपना इस तकिया गेले खेलण, और नवीन आए पाछे थोड़ा आराम करे है, मतलब ये सो गया, क्योंकि न्यू लागे ट्रेन में रात भर पूरा सफ़र करके, और ट्रेन में तो इसी फिर नींद आन पावे है। तो न्यू सोचे दोपहर दोपहर आराम कर ले, और फिर हमने जाना था मार्केट में, तैयार तो रोक कर मैंने मार्केट में जाना है। नवीन, मतलब शाम में 3 एक जैसे नवीन ने कहा था भी मार्केट में चाल पड़ांगे, मैंने थोड़ा बहुत सामान लेके आना था अपने लिए, पैसे पूसे ले लिए मैंने, और नवीन जा लिया है नीचे। इब व्योम और मैं जावांगे। पहले तो सलाह थी कि व्योम ने छोड़ के जावांगे, लेकिन फिर व्योम है नहीं अड़े, इसने नवीशा ने टिकण ए कोन देगा, या ऊँ रो है कि मैं यो कोन टिकण देगा, इसलिए। तो आज बहुत दिनां बाद मैं नवीन गेले बाइक पर जाऊँ हूँ। और पहले मतलब सामान लेने से पहले हमने यार कुछ काम था, ये के क्या कर पटवार खाना में कुछ काम था नवीन ने, तो वो ओड़ा चला गया। मैं और व्योम जब तक बाहर इंतज़ार करां हां, फिर मतलब बाहर इंतज़ार करां थे तो धूप और थी बहुत तेज़, तो नवीन बोला, "अंदर आ जाओ, इतने थोड़ा टाइम लगेगा।" तो अब हम अंदर बैठ गए थे थोड़ा, और उसका काम रह गया था, वो अपना काम करवा के ले आया। और फिर मैंने लेना था पर्स, मैंने कहा था कि मैंने पर्स चाहिए है, तो पर्स लेना था मैंने। तो नवीन ही मैंने पर्स दुआना आया, मैंने एक तो पर्स देखे इनमें ते, और फिर पसंद करे अपने लिए एक पर्स लिया। फिर मैंने सूटां की दुकान पर आना था और सूट लेने थे। मैंने अपनी फ्रेंड के लिए सूट चाहिए थे, क्योंकि लखनऊ वाली फ्रेंड है ना, उसने मेरे पे ना सूट मंगवाए थे, तो उसके लिए मैंने सूट देखने थे। और जो उसने मंगवाया था स्पेशली कि पीला कलर, तो मैं पीला कलर ही लेके आऊँगी उसके लिए, और पीले कलर में ही सूट देखूँ सारे। तो मैंने एक सूट पसंद आया, तो मैंने अपने सूट वगैरह ले लिया, पैक करवा लिया, वापस घर आ गई। और मैं आते ही सुनार के भी गई थी, आपने देखा होगा छोटी सी क्लिप में कि ना, सुनार के तो मैं अपनी ले आई हूँ पायल चांदी की। मैं इसी पायल ले आई हूँ, मतलब जो थोड़ी हल्की हो डेली यूज़ में पहनने वास्ते, क्योंकि मेरे पे जो भी पायल है ना, वे सारी थोड़ी भारी भारी सी हैं, मतलब थोड़ी ज़्यादा छन छन वाली है, कई कोई वो मोटी मोटी नहीं, भारी भारी, तो वे काले काले निशान ने पैरां में डाल दे, तो वे मेरे पे पैरी कोनी जांदी डेली यूज़ में। और चुभे भी है, मतलब वे सोऊं या बैठूं पलाथी पलूथी मार के, तो वे चुभ जावे हैं। इसलिए तो मैं इसी पायल लेके आई हूँ, जो नॉर्मल सी हो, जो बिल्कुल ना ज़्यादा पतली हो और ना ज़्यादा मोटी हो, ठीक सी हो। और बताओ, देखो मैं ये पायल लेके आई हूँ, कैसी लगा बताइए कमेंट करके ना ज़रूर। और याड़े यो व्योम न्यू कहे इसने क्यों रखा है, इनकी लड़ाई चाल है दोनों की। नवीशा इस गेला खेले है अपने पापा गेला, और यो न्यू कहे इसने क्यों लेवे है। इन दोनों की यो न्यू जलया करे। और याड़े इब खाना खुना खावां हम। आज पास्ता बनाया था हमने, तो मैं खिलाऊँ हूँ व्योम ने पास्ता। और इनके लिए बनेगी सबके लिए रोटी। मैंने मेरे लिए बनाया पास्ता, और यो पास्ता मतलब न्यू कोनी भाई मैदे वगैरह का, ये सूजी का पास्ता, नॉर्मल घी डाल के, प्याज डाल के, हरी मिर्च डाल के इसे में छोंक के खाया हमने। क्योंकि ज़्यादा इबे तळ्या पड़्या मन्नै खाणा कोनी, ना मन्नै लाल मिर्च वगैरह खाणी, ना तेल ताल, मतलब घी वगैरह ही खाणा है, तो इसलिए। तो रात नै हम पास्ता पुस्ता खा के सो गए थे और इब सवेरे के 5, देखो 5 बजे हैं और नवीशा नै उठा रखे हैं। मतलब नू तो रात भर या थोड़ा बहुत तंग करे है, लेकिन ज़्यादा कोनी करदी। सवेरे के 5 बजे तो हम उठ के, मैं इसनै लेके बैठी हूँ। ये देखो पूरा टाइम हो रहा है 5 बजे का, 5 बज के 1 मिनट हो रही है और याड़ै या तंग करण लाग रही है। किस किस की नींद न्यू खराब होवै है बाळकों पीछे। मेरी तो प्रैक्टिस हो रही, क्योंकि व्योम के टाइम भी नी हो रही भी। और बेरा के तड़काऊ सी जब ज़्यादा नींद आवै नी, जब ही उठ ले है या। तो फिर मैं जब पीछे सोई कोनी, मैंने उठ के अपणा कर दिया काम। नवीशा नै मैं बाहर लेगी थी, बाहर खाट पर जोड़ी मांड रखी है, उसमें लिटा रही थी। मैंने पोछा लगा दिया था, सारा सेट कर दिया था, झाड़ू निकाल दी थी। और हालांकि मैंने झाड़ू पोछा ये करणा कोनी, मेरी मम्मी और मन्नै गुस्सा करया कर, भाई क्यों करया कर, लेकिन फिर नी मैं कर दिया करूँ। मैं सोचूँ कि भुंडा पड़्या, चल कर दे। और याड़ै ये तीनों के तीनों खेलण लाग रहे हैं आपस में। और मेरा हेयर स्टाइल देखो नया, मैं याड़ै नवीन नै कहूँ, देख मेरा नया हेयर स्टाइल, मैं बाल कटवा के आई हूँ। तो ईब सवेरे काम कुम करके मम्मी इतनै रोटी बनाओ, मैं फेर तै चलदी हूँ पिछला पड़ोस में, जेड़ा पहले हमारे पुराणे घर की साइड उड़ै रहा करदे, जो मैं मतलब मेरी फ्रेंड के जो सूट लेके आई थी ना, तो वो सिलण वास्ते दे के आऊँ, क्योंकि उसने न्यू बोल्या था, भाई ओड़ै सूट कोनी मिलते इस तरह के और ना ओड़ै सिलते। तो फिर ओड़ै लेकर ओड़ै मेरे लिए सिलवा दिए। उसने नवीन कै हाथ अपणा नाप भेज दिया था, तो मैं परले पड़ोस में सूट दे के आई थी। फिर मैं आंदी ओड़ी ओड़ तै ना बथुआ तोड़ के ल्याया, मैं तो कोनी तोड़ के ल्याई, नवीन ही तोड़ के ल्याया है बथुआ। तो ये बथुआ ल्याए हैं खेत में तै, और इसकी सब्जी सुब्जी, रायता रूता के बेरा देखो के बनावांगे। तो सूट साट दे के बथुआ लेके मैं अपणे घरां आ गई हूँ। और ये म्हारी पैड़ी इतनी खड़ी है कि मेरे पै मुश्किल ही चढ़्या जा है। और आज मेरी मम्मी कै भी जुकाम हो रहा था, तो रोटी नवीन बनावै है आज, क्योंकि मन्नै बनाणी कोनी, बे आटा उटा गूंद के, तो रोटी नवीन बनावै है। मेरी मम्मी कै जुकाम था और मैं इसनै चिढ़ाण लाग रही, मैं इतनी बड़ी बड़ी रोटी तुम्हें बनाणी नी आती, बनाणी नी आती। मैं इसनै न्यू चिढ़ाऊँ थी। तो यो अपणै लाग गया है रोटियां कै, कि मम्मी नै बोली मेरै जुकाम हो रहा, फिर मेरे पै न्यू बणै कोनी रोटी। तो फिर इसलिए न्यू कहवै थी, पहले तो मम्मी न्यू कहवै थी भाई आटा गूंद दे, लेकिन फिर यो रोटी बनाण लाग गया। तो ये अपणा बनावै है रोटी, फिर हम खावांगे रोटी। और देखो कितना पलाथण लगा रखा है, कितनी बड़ी बड़ी रोटी, सारी स्लेब पूरे पलोथण पलोथण कर रखा है, पूरा सफ़ेद सफ़ेद चून बना रखा है सारी स्लेब पे। और मैं बार बार आऊँ थी, इसनै चिढ़ा चिढ़ा कर जाऊँ थी, बार बार आऊँ चिढ़ा के जाऊँ थी। और देखो गाइस, मेरे काम बिंदी देखो कि मैंने कित चेप रखी, क्योंकि मैंने बेरा नी तो मुँह मां धोया था या फिर बेरा नी ऐसे बिंदी चेप दी उल्टी। और ये सब्जी बनाई थी मन्नै, रोटी बनाई थी नवीन नै। तो इब खावां अपणा खाणा और साथ में मैंने खीर चीर ली, क्योंकि मन्नै खीर बहुत पसंद है सब्जी के साथ खाणे, रोटी के साथ खाणे। और यार शाम नै ना मेरा पैर में ना वो खाल सी उतर गई एक, और वो खाल है ना ज़्यादा मन्नै खींच दी तो वो ज़्यादा पाट गई। फिर वो जिस तरह कंबल कुंबल में उलझे नी तो वो जमा दर्द करे। तो इसनै आली पाटी ल्या के मेरै बांध दी है। आज का व्लॉग यहीं पर।